बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम, अस्सलामु अलैकुम। आप सभी को खुश आमदीद। मैं हूं सलमान मिर्ज़ा। आप देख रहे हैं मेरा यूट्यूब चैनल और फेसबुक पेज सम अप विद सलमान मिर्ज़ा। हुजूर वाला, क्या हाल हैं आपके? कैसे हैं आप लोग? मैं उम्मीद करता हूं, दुआ करता हूं आप जहां हो खैर वाफियत से हों, सेहतमंद हों, तंदुरुस्त हों। ये वीडियो देखने के लिए आप सभी ने अपना कीमती वक्त निकाला है। वीडियो के आगाज़ में तहे दिल से आप सभी का मैं शुक्रिया अदा करता हूं। जनाब, एक और PIA का तैयारा 36,000 फीट की बुलंदी पर परवास करा था। आज सुबह तकरीबन 5:15 बजे के करीब इसने मस्कत से उड़ान भरी थी। इसकी मंजिल थी पेशावर, लेकिन जैसे ही पाकिस्तानी फ़ज़ाई हुदूद के अंदर दाखिल होता है, अचानक इस तैयारे के अंदर इतनी खौफनाक किस्म की तबाही होती है, इतना खौफनाक किस्म का इसके अंदर ख़राबी पैदा होती है कि चंद ही मिनटों में 7 मिनट के अंदर ये 36,000 फीट की बुलंदी से 7,000 फीट की बुलंदी पर आ जाता है। यानी ये ज़मीन से सिर्फ 7,000 फीट की बुलंदी पर परवास करने लगता है और इसकी हंगामी लैंडिंग होती है। अगर इसको कराची मुंतकिल ना किया जाता, इसकी मंजिल पेशावर थी, पेशावर के एयरपोर्ट पर इसको लैंड करना था, लेकिन जनाब PK-260 जो कि 5:22 पर मस्कत से रवाना हुई थी, पेशावर इसको पहुंचना था, लेकिन पेशावर ये नहीं पहुंच पाती। जो पायलट था उसने कमाल महारत से इस तैयारे का रुख कराची की तरफ मोड़ा और 7 से 8,000 फीट की बुलंदी पर ही मुस्तकिल परवास करती रही और कराची के एयरपोर्ट पर इसकी हंगामी लैंडिंग की गई। और जब इसकी हंगामी लैंडिंग की जा रही थी तो आप यकीन कीजिए कि वहाँ पर तमाम इस तरह की मनसूबाबंदी करके रखी थी कि अल्लाह ना करे इस तैयारे के साथ अगर हादसा पेश आता है तो फायर ब्रिगेड का अमला वहाँ पर मौजूद था, एम्बुलेंस वहाँ पर मौजूद थी। और ये 15 रोज़ के दौरान, पिछले 15 रोज़ के दौरान तीसरा बड़ा वाक़या है। ये एक आई ओपनर है हम सब के लिए, आंखें खोलने के मुतरादिफ है कि PIA का तैयारा पिछले 3 दिनों के दौरान दूसरी बार ऐसा हुआ है कि 36,000 फीट की बुलंदी से अचानक इसके हाइड्रोलिक सिस्टम में खराबी पैदा हुई और फिर ये 8,000 7,000 फीट की बुलंदी पर आ गया। अब इस तैयारे के साथ क्या हुआ था मैं आपको बताता हूँ। और 2 दिन पहले एक और परवाज़ थी PK-213, ये कराची से दुबई के लिए रवाना हो रही थी और इसके अंदर भी इसी तरह की खराबी पैदा हुई। उससे 2 दिन पहले एक और निजी एयरलाइन का तैयारा था जिसको बड़ी हंगामी हालत के अंदर मेडे कॉल कर दिया गया था और उसके बाद इसको लाहौर के एयरपोर्ट पर उतारा गया था। ये एविएशन के साथ क्या हो रहा है, ये क्या मामला चल रहा है, जिस पर ज़रा डिटेल में बात करते हैं, क्योंकि ये हम सब के लिए ऑनेस्टली एक आई ओपनर के मुतरादिफ, आंखें खोलने के मुतरादिफ। दुनिया भर के अंदर, दुनिया में अगर आप देखेंगे ना, फ़ज़ाई सफ़र दुनिया का सबसे महफूज तरीन सफ़र तस्वुर किया जाए। शायद आप लोगों को ये बात समझ ना आए, लेकिन ये हकीकत पर मबनी है। बाय रोड और बाय ट्रेन के मुकाबले के अंदर बाय एयर सफ़र जो होता है, यानी फ़ज़ाई तैयारों से जो सफ़र किया जाता है, वो दुनिया का सेफेस्ट तरीन, महफूज तरीन सफ़र तस्वुर किया जाता है। लेकिन हमारे यहाँ पिछले 15 रोज़ के दौरान तीसरा बड़ा हादसा होते होते अल्लाह के फजल व करम से बाल बाल बच गया। अब इस तैयारे के साथ क्या हुआ मैं आपको पूरी डिटेल बताता हूँ। मस्कत से जनाब, मस्कत के टाइम के मुताबिक 5:22 पर PK-260, ये एयरबस है 320, ये इसने परवाज़ भरी और इसकी मंजिल थी पेशावर। जनाब, ये जैसे ही पेशावर की पाकिस्तान की फ़ज़ाई हुदूद के अंदर दाखिल होता है, पाकिस्तानी 6:15 के अंदर, 6:15 हो रहे थे पाकिस्तानी वक्त के मुताबिक, इस तैयारे के अंदर खौफनाक किस्म की ख़राबी पैदा होती है। 36,000 फीट की बुलंदी पर ये परवास कर होता है। 60 मिनट के अंदर, 7 मिनट के अंदर ये 36,000 से पहले 10,000 फीट तक नीचे आता है और उसके बाद ये 8,000 फीट तक की नीचे आ जाता है। यानी ये सतह ज़मीन से सिर्फ 7 या 8,000 फीट की बुलंदी पर परवास कर होता है। और उसके बाद तैयारे में जो अमला मौजूद होता है, जो पायलट हजरात मौजूद होते हैं, उनके हाथ पैर फूल जाते हैं। वो हंगामी सूरत हाल नाफिज कर देते हैं। वो जितने भी एयरपोर्ट्स हैं वहाँ पर बता देते हैं कि जनाब ये जहाज़ इतनी कम बुलंदी पर परवास कर रहा है, इसके हाइड्रोलिक सिस्टम के अंदर ख़राबी पैदा हो गई है और इसको पेशावर में लैंड नहीं कराया जा सकता। इसको फिर हेडक्वार्टर्स यानी कराची की तरफ मुंतकिल किया जाता है और जब कराची में इसको लैंड करवाया जा रहा होता है तब तमाम तर सूरत हाल पहले से तैयार रखी हुई होती है। वहाँ पर अंदर एक खौफनाक किस्म का मंजर होता है, जितने भी लोग होते हैं, क्योंकि जब आप परवाज़ बिल्कुल नीचे लेकर आ जाते हैं, 6,000 8,000 फीट की बुलंदी पर लेकर आ जाते हैं, तो आपको ज़मीन नज़र आनी शुरू हो जाती है। लोगों के हाथ पैर फूलना शुरू हो जाते हैं, जो पैसेंजर्स होते हैं वो हाथ पैर फूलने शुरू हो जाते हैं। जो पायलट, जो अमला होता है, जिनकी ये जिम्मेदारी होती है कि उनके पैसेंजर्स को वो खैर आफियत के साथ उनकी मंजिल पर पहुँचाए, उनके हाथ पैर फूलना शुरू हो जाते हैं। मैं आपको बड़ी दिलचस्प बात बताऊँ, बड़ी हैरत अंगेज़ बात बताऊँ जनाब। 32 इस वक्त जहाज़ हैं PIA के पास। इस वक्त जहाज़ आज की तारीख में, जब आज मैं वीडियो बना रहा हूँ, 29 सितंबर आज तारीख है, 32 जहाज़ हैं, लेकिन उसमें सिर्फ 16 काम के जो परवाज़ के काम। इस वक्त 800 बिलियन रुपीस का कर्जा है PIA के ऊपर।
آپ کو پتا ہے آج سے تقریباً 40 سال پہلے، 40 سال پرانی بات، ایمریٹس کی پہلی پرواز تھی. ایمریٹس میں ای اور کے جو لکھا ہوا ہے نا ان کے لوگوں کے اندر، بہت کم لوگوں کو اس بات کا اندازہ ہے، لیکن ای کا مطلب ہے ایمریٹس اور کے کا مطلب ہے کراچی. کیونکہ ایمریٹس نے اپنی پہلی پرواز شہر قائد کراچی سے اڑان بھری تھی، اور اس کو اڑانے والے کوئی اور نہیں، سارا کا سارا پی آئی اے کا عملہ تھا. اب آج آپ دیکھیے کہ ایمریٹس کہاں پر ہے، اور آج آپ یہ دیکھیے کہ پی آئی اے کہاں پر ہے. ایمریٹس کہاں سے کہاں چلا گیا اور پی آئی اے کہاں سے کہاں پر آ گیا. 40 سال کے اندر زبوں حالی کا شکار. پی آئی اے وہی ایئر لائن ہے جس نے دنیا کی کئی بڑی ایئر لائنز کو اپنے پیروں پر کھڑا کیا، لیکن پیروں پر کھڑی پی آئی اے کی ایئر لائن آج بیچارے کہتے ہیں نا وینٹیلیٹر پر آ گئی، بڑی مشکل حالات سے دو چار. اب میں آپ کو بتاتا ہوں 2 روز پہلے کیا ہوا تھا. پی آئی اے کی پرواز تھی PK-213. ابھی جو میں پرواز کی بات کر رہا ہوں PK-260 ہے جو مسقط سے پشاور آ رہی تھی، لیکن یہ PK-213 یہ کراچی سے دبئی کی طرف جا رہی تھی. مسقط میں جب یہ پہنچتی ہے فضا میں، اس کے اندر یہی ہائیڈرولکس کا مسئلہ آتا ہے. اس کے اندر یہ مسئلہ آتا ہے. 23 اور 24 ستمبر کی رات کی بات ہے اس وقت، اور یہ اچانک سے آپ یہ سمجھیے کہ 36,000 فٹ کی بلندی سے یہ جناب 10,000 فٹ کی بلندی پر آ جاتی ہے. ہنگامی صورتحال نافذ ہو جاتی ہے، ہر ایک کے ہاتھ پیر پھولنا شروع ہو جاتے ہیں. مسقط کے اندر باقاعدہ ایئرپورٹ میں ان کو ایک اور رن وے دیا جاتا ہے اور کہا جاتا ہے کہ یہاں پر آپ لینڈ کیجئے. تمام جتنی بھی فلائٹس ہوتی ہیں نا ان کو ڈائیورٹ کرنے کی کوشش کی جاتی ہے کہ اللہ نہ کرے کہ اس کے اندر حادثہ ہو جاتا ہے تو باقی جو ہے نا پلینز اس کے زد میں نہ آئے. دبئی میں جب ان کو لینڈ کرایا جاتا ہے تو دبئی میں نارمل رن وے پر جہاں پر طیارے لینڈ ہوتے ہیں، انٹرنیشنل فلائٹس لینڈ ہوتی ہیں، وہاں پر ان کو لینڈ نہیں کروایا گیا. ان کو الگ باقاعدہ طور پر رن وے دیا گیا کہ آپ یہاں پر لینڈ کیجئے، کیونکہ اس وقت بھی ایمرجنسی صورتحال نافذ تھی. یہ پچھلے 3-4 دن کے دوران، میں 23-24 کی بات کر رہا ہوں، 23-24 کی رات کو، اور آج کیا ہے 29 تاریخ. آپ سمجھ لیے ایک ہفتے کے دوران دوسرا طیارہ ہے پی آئی اے کا جس کو ہنگامی صورتحال کا سامنا کرنا پڑا، جس کے پیسنجرز کو ہنگامی صورتحال کا سامنا کرنا پڑا. اور اس سے پہلے زیادہ پرانی بات نہیں ہے، میں نے آپ کو بتایا نا کہ یہ فلائی جنہ کی پرواز تھی، کراچی سے یہ لاہور جا رہی تھی. اس کے اندر بھی فنی خرابی پیدا ہوئی. یار یہ ویسے واقعی میں ہم سب کے لیے یہ آئی اوپنر والا معاملہ. میں نے اتنی تیزی کے ساتھ جہازوں کے اندر فنی خرابی پیدا ہوتے ہوئے آج سے پہلے کہیں نہیں دیکھا. کسی بھی ملک کے کسی بھی ایویشن کے لیے یہ ایک بڑا ہی خوفناک قسم کا معاملہ ہے کہ یہاں پر ہو کیا رہا ہے، چل کیا رہا ہے، کر کیا رہا ہے. جتنے بھی آلات ہیں وہ آپ ہی سمجھیے کہ جو طیارے جن کے اندر پرابلمز ہیں، ان آلات کو ریپلیس کرنے کے لیے آپ کے پاس مین پاور نہیں ہے، آپ کے پاس سفیشینٹ باقاعدہ جو فنڈز ہوتے ہیں اس کی کمی کا سامنا کرنا. وہ طیارہ، وہ ایئر لائن جس نے کئی ایئر لائنز کو اپنے پیروں پر کھڑا کیا. خیر جناب، اس بارے میں آپ کی رائے کیا ہے؟ میں چاہوں گا کہ کامنٹ سیکشن میں اپنی رائے کا اظہار ضرور کیجیے گا. سلمان مرزا کو دیجیے اجازت. زندگی رہی، صحت رہی، آپ کی دعائیں رہی تو انشاءاللہ آپ سے پھر ملاقات ہوگی. خیال رکھیے گا اپنا. اللہ حافظ.